जिंदगी में जिंदगी को राज पाना चाहिए, जिंदगी में जिंदगी को मुस्कुराना चाहिए, जिंदगी में जिंदगी की गर शर्त पूरी ना हो तो जिंदगी को जिंदगी से रूठ जाना चाहिए। किष्किंधा कांड दोहा क्रमांक 1। आवव, राम जी के राज जाने बर हनुमान जी के साथ यात्रा करन। बोल भक्त वत्सल भगवान की जय। हरि ओम, हरि ओम। वर्णानाम् अर्थसंघानां रसानां छन्दसामपि। मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। कृष्ण केशव, कृष्ण केशव, कृष्ण केशव पाहि माम्। राम राघव, राम राघव, श्री राम राघव रक्ष माम्। चरण कमल गुरुदेव के, संग वीर हनुमान। होहु सहायक देव सब, कर सकूं प्रभु गुणगान, कर सकूं प्रभु गुणगान। जग कारण तारन भव भंजन धरनी भार। की तुम अखिल भुवन पति, लीन्ह मनुज अवतार। लाल देह लाली लसे, अरु धर लाल लंगूर। वज्र देह दानव दलन, जय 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 कपीसूर। सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय। छत्रपति हनुमान की जय, सभापति तुलसीदास की जय, स्थान देवता की जय, ग्राम देवता की जय, सब भक्तन की जय, आयोजक परिवार की जय। पुण्य धरती ग्राम चारभाठा के जम्मो देवी देवता मन ला सबले पहिली हृदय ले प्रणाम करत हम आभारी हन। ये कार्यक्रम के आयोजक समस्त ग्रामवासी, जिकर मया पीरीत भरे नेवता पाके आप सबो के दर्शन करे के अवसर मिले। श्रोता समाज में बैठे मोर जम्मो माता बहिनी हो, जीवन के अनुभव बटइया संत जन, विप्र जन, गुरुजन, हमर आसपास गांव से आए हुए भक्तजन और ग्राम चारभाठा के नाव ला बहुत दूर दूर तक पहुंचइया झलकत मोंगरा मानस परिवार और ये गांव के जतेक भी धार्मिक सामाजिक संस्था के हमर अग्रज हे, आप सबो के श्री चरण में मोर मयारू मानस परिवार, ग्राम गुदगुदा, जिला धमतरी के जम्मो संगवारी मन डहर ले सादर प्रणाम हे। आवा, किष्किंधा कांड दोहा क्रमांक 1। यदि पूरा प्रसंग के मैं एक लाइन में बात रखों भूमिका के रूप में, त जे प्रसंग गोठियाना हे, वो भक्त अउ भगवान के बीच में आंख मिचौली के खेल होवत हे। भक्त ह पकड़ रहे भगवान ला, लेकिन भगवान बोचकत हे। आवा, कहे जाथे कि भगवान हे ते भक्त के हेलो, हेलो, हेलो। हाँ, माताओं से निवेदन है, भाइयों से निवेदन है, बारी बारी से भोजनालय में जाकर भोजन प्राप्त कर लें, क्योंकि पूरा चारभाठा के लिए महाभंडारा का कार्यक्रम है। मैं आप सभी लोगों से निवेदन कर रहा हूँ कि बारी बारी से होकर के भंडार में जाकर के भोजन प्राप्त कर लें। चलो, निवेदन हे कि ये जीवन में भक्त ला यदि कोई बांधे जा सकथे, तो हरे प्रेम के भक्ति के डोरी। भगवान हा अइसे पकड़ा हे भक्त के भक्ति में, लेकिन भगवान बोचकत काबर हे? अउ भगवान ला पकड़े के तरीका का हे? आवा, भगवान के परिचय कइसे जाने जाथे? हनुमान जी से जानन, सीखन। ओकर पहिली भगवान सीताराम जी के पौरी में श्रद्धा के सुमन समर्पित करन। आवा, हम सबके बीच हमर गौरव श्री राजमानस संघ के गुरुजन मन के आगमन होथे, एक बार ताली बजा के स्वागत करव। और चलो, मैं निवेदन कर दूं, सबसे पहिली भगवान सीताराम जी के वंदना की ओर आप सब ला ले चलों। बोल सीताराम भगवान की जय। सीताराम भगवान की जय। स्वागत कराबे कर दिया बाद में। परम आदरणीय संत समाज, भगवान सीताराम जी के पौरी में वंदन करइया आप समस्त आदरणीय जन मन ला सादर नमन करत एक बार पुनः श्री राजमानस संघ धमतरी छत्तीसगढ़ ले पधारे हमर अग्रज गुरुजन मन के पौरी में नमन करत आवा बिना विलंब के किष्किंधा कांड दोहा क्रमांक 1 जइसन के आदेश होहे आप सबके बीच रखन। बाबा तुलसी लिखथे, जग कारण तारन भव भंजन धरनी भार, की तुम अखिल भुवन पति लीन्ह मनुज अवतार। भूमिका आपके बीच रखे जा चुके हे। प्रस्तुत दोहा के शाब्दिक अर्थ ये हे कि हनुमान जी महाराज विप्र के रूप बना के भगवान राम के परिचय पूछत हे, ओला जाने के प्रयास करत हे कि महाराज, तिही जग के मूल कारण अस का, तिही भवसागर ले तरैया अस का, धरती के भार के हरण करे बर तिही ये धरती में जनम लेके आहस, ते अखिल भुवन के मालिक अस। हनुमान जी महाराज ये प्रश्न भगवान राम कर रखे हे। ये दोहा ला जतका सरल से सरल अर्थ में कहे जा सकथे और जतका गहराई से गहराई में भी उतरे जा सकथे। आवा, समय अनुसार हमर तुहर जीवन के लिए जे मूल बात हो, उही ल ध्यान में रखत आप सबके बीच कुछ बात कहन। कथा के शुरुआत होथे, भगवान राम माता सबरी ल कथे कि सबरी, जनक सुता कहूँ सुधि भामिनी। एक आध कन सीता कहीं सुध पाहस वो, ओकर बारे में कुछ जानथस? तब माता सबरी किहिस महाराज, पंपा सर जाहु रघुराई, तहाँ होइहैं सुग्रीव मिताई। माता सबरी किहिस ते पंपा सर डहन जा, उहाँ सुग्रीव मिलही अउ जेने हा ये सीता खोज में तोर सहयोगी बनही। तब भगवान राम माता सबरी के बात ल मान के आगे चल पड़िन। काकर बात ल माने हे? सबरी के। और सबरी मने कोन? रामचरित मानस में मैं अक्सर निवेदन करथों कई बार कि भगवान राम के 14 वर्ष के वनवास काल में तीन रिश्तेदार मिलिस, एक कुंवारी माँ, दूसरा कुंवारा बाप और तीसरा कुंवारा बेटा। 14 साल के समीक्षा में भगवान ला तीन अद्भुत रिश्तेदार मिले हे। एक कुंवारा बाप मिलिन जेकर नाम हे जटायु, दूसरा मिलिन कुंवारी माँ जेकर नाम हे सबरी, अउ तीसरा मिलिन कुंवारा बेटा जेकर नाम हे हनुमान जी। अउ मैं आप ला उही जोड़ना चाहत हों कि एक माँ हे तेन इशारा कहाँ करे हे, तो आवा, भगवान राम सीता खोज के बहाना ऋषमुख पर्वत की ओर चले हे। अब बड़ गोठियाथो का वो? पैसा म हमन आहन गोठियाए बर, तुमन फोकट के गप मार देथो। हव। तुंहर गोठियाहू ना कुछ नहीं मिले, हमन गोठियाबो त कम से कम 1500 मिलही। तेकर सेती तुमन चुप्पे रहाव कहाथों। बोल लखन श्री रामचंद्र की जय। जात ते मन ला जान दे, तुमन हमर मन डहन ला देखो अउ सुनो। तो भगवान राम लक्ष्मण के साथ गिन और पहुंचे हे ऋषमुख पर्वत की ओर। आगे चले बहुरि रघुराया, ऋष्यमूक पर्वत नियराया। भगवान आगू बढ़िन, ऋष्यमूक पर्वत के तीर में गिन। अइसे मानस के केवल ए चौपाई ऊपर कई घंटा बोल सकथे कि पर्वत ओकरे डहन गिस, पर्वत नियराया। लेकिन भगवान राम ऋषमुख पर्वत के तीर में चढ़े हे। जिहाँ कोन हे? तहाँ रहत सचिव सहित सुग्रीवा, आवत देखि अतुल बल शिवा। तहाँ रहत सचिव सहित सुग्रीवा, आवत देखि अतुल बल शिवा। और उही ऋषमुख पर्वत में सुग्रीव काकर सन हे? सचिव मन सन, जेमे हनुमान जी घलो हे। मैं एक चीज तुंहर मन बर विचार बर छोड़ के जात बहिनी हो, उत्तर ला भी नहीं बताओं। हनुमान जी कर कतका बल रहिसे त कहे के जरूरत नहीं, अतुलित बल धामा म तुंहर तराजू म नी तौलाय हो। उही हनुमान जी हा सुग्रीव पीछू पीछू भागत हे, जब बाली मारे नहीं सुग्रीव ला, ये दई, ये ददा कि सुग्रीव भागे, त हनुमान जी घलो ओकरे पीछू पीछू भागे। मैं ये कहत हों, हनुमान जी कहूं आगू म खड़े हो जातिस कि मोर रहत ले सुग्रीव ते छीन नहीं सकस कहिके, त का सुग्रीव भागे लागतिस? लेकिन नहीं, सुग्रीव भागे तान हनुमान घलो भागे, "रुक न गा, रुक न गा, मोला छोड़ देबे का?" कहिके। त जे हनुमान कर अतका बल रहिसे, वहू हनुमान जी काबर पीछू पीछू भागत हे, त अभी तक शक्तिमान से मिले नहीं हे। बहिनी हो, सब झन जानत हे, लट्टू बरत ही अंजोर देत हे ना, लेकिन एक काकर शक्ति म बरत होती, वाला हे ना, तहन जान डरबे लट्टू बरथे ते हे। त हनुमान जी अभी कनेक्शन से जुड़े नहीं हे। चलो, हनुमान जी महाराज घलो सुग्रीव के साथ ऊपर में हे। सुग्रीव दुरिहा ल देख डरिस गा दू झन आत तेला। अउ डर्राय जीव हे, दुनिया म कहे जाथे, दुहूं कथे त आशा रथे, मारहूं कथे डर रथे। सुग्रीव रामचरित मानस के सबले भगोड़ा पात्र हे। बात बात में होय नहीं तहनु झझक जाय, भागे चला धरे। आ दू झक ला आवत देखिस, जी कांप गे। पर एक चीज मैं निवेदन करूं सज्जनों, सुग्रीव से सीखे के लइक एक बात हे हमर कर। आदमी ल अपन आंखी म नींद आथे कथे, अपन मुंह म पान रचथे कथे, लेकिन सुग्रीव से सीखो, अपन आंखी म विश्वास मत करना। हव। सुग्रीव एक सुंदर सीख दीन कि दुनिया में तेहा अपन आंखी म विश्वास मत करबे भाई, विश्वास काकर आंखी म करबे? हनुमान के। अउ हनुमान मने कोन? जय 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 हनुमान गोसाई, करहु कृपा गुरुदेव की नाई। जे दिन व्यक्ति सतगुरु के आंखी में भरोसा करना सीख जाय सज्जनों, वो दिन सुग्रीव जैसे भगोड़ा के भी कल्याण हो सकथे। अउ जे जेला अपन आंखी में विश्वास रथे, तेकर का होथे? तुलना करो सती अउ सुग्रीव के। सती घलो देखिस राम ला, कहाँ हो सिए, अब हमें भी बताओ, विरह की न लपटें यूं मन में उठाओ। तुम्ही ने कहा था वो हिरन मार लाओ, विरह की न लपटें यूं मन में उठाओ। हे खग, हे मृग मधुकर श्रेणी। भगवान राम सीता ल खोजत रहय ते सती घलो देखिस। भगवान शंकर किहिस, जय सच्चिदानंद जग पावन। सती कथे, बइहा गे हे। जे ह रोवत हे, एमे न सत दिखे, न चित दिखे, न आनंद दिखे, तेला जय सच्चिदानंद कथे। शंकर जी कतको समझाइस, देवी मान जा, सती किहिस, मोर आँखी म भरोसा हे, अउ सती नइ मानिस, अउ परिणाम का होइस? सती हे तेला अंत में शंकर जी के द्वारा त्यागे गिस। लेकिन एक सुग्रीव अपन आँखी म विश्वास नइ करिस, बल्कि काकर ऊपर विश्वास करत हे? हनुमान ऊपर। शंकर ह घलो अलवा जलवा नोहे। तुम त्रिभुवन गुरु वेद बखाना। त्रिभुवन गुरु के ऊपर में सती विश्वास नइ करिस, लेकिन हनुमान जी जैसे सतगुरु के ऊपर में सुग्रीव विश्वास करके किहिस का, देख देख जल्दी बताना पवन सुत, भागे भागे के मन लागथे ना। देख देख जल्दी बताना पवन सुत, बाली के भेजे अस लागथे ना। एक हाबे सांवला जी, एक हाबे गोरा, एक हाबे गोरा जी, एक हाबे सांवला, दोनों बड़ा सुंदर, दोनों हे धनुष वाला। फेर रही रही जी घबरावथे ना, रही रही जी घबरावथे ना। देख देख, देख देख जल्दी बताना पवन सुत, भागे भागे के मन लागथे ना। मैं पल्ला भाग जाहूं हनुमान, ओ दू झन आत धनुष बान वाला, ते मन किराया में त नइ आत होही मारे बर। जा त पता लगा, काबर ते बल बुद्धि के निधान अस, आदेश दे रिहिसे धरी बटू रूप, बटू रूप बना के जाबे। बटू के मतलब होथे, पहिली लइका मन गुरुकुल में पढ़े त चाहे वो कहीं जाति के रहय, उहां जाए के बाद जे गुरु जी के शिष्य बन के जनेऊ धारण करे, सिर ल मुड़वाए, बड़े-बड़े चुटई रखे, जेमन विद्या अर्जन करे, वो ह बटु ए सोझ अर्थ में। हनुमान जी विप्र बन के गिस, मानस में तीन घांव चर्चा हे। अब कहना जरूरी हे, नहीं गुदगुदा वाला तेल कहिबे नहीं करिस गा कि घलो गैया पावे। त ये पहली बार हे, दूसरा बार विभीषण कर बन के गिस अउ तीसरा बार भरत ला संदेश सुनाए बर गिस अयोध्या विजय के। त पहली बार जब विप्र के रूप बनाथे तब हनुमान जी हा अपन भक्त ला, जीव ला शिव से मिलाए बर 1 घंटा लागिस। दूसरा बार जब मिलइन त 1 महीना लागिन, अउ तीसरा बार मिलइन त 1 दिन लागिन। भरत ला 1 दिन में, विभीषण ला 1 महीना में अउ सुग्रीव ला 1 घंटा मिलइस। तीन बार विप्र के रूप बना हे। उहीच हनुमान ए, समय के कारण हरे। ये पर्वत हर सतोगुण के जगह हे, ऋषमुख हे। विभीषण रहय वो तामसी जगह हे, अउ भरत हा ओकर ऊपर में राजगद्दी अयोध्या के भार रहिसे, ओमे राजसी गुण के कारण ओला 1 दिन के समय लेगिस। आदि आदि। आवव, हनुमान जी विप्र के रूप बना के अपन प्रश्न के झड़ी लगा हे। विप्र रूप धरि कपि तह गयउँ, माथ नाई पूछत अस भयउँ। ओती ले भगवान राम अउ लक्ष्मण आत हे। सुग्रीव कोन ला देख के डर्रा हे? जेकर देखे के बाद भय ह भाग जथे। पुरुष सिंह दो वीर, हर्षि चले मुनि भय हरन। काबर जात हे? त किहिस भैया, जे हर्षि चले मुनि भय हरन, भगवान ला देखे के बाद भय भाग जथे, ते सुग्रीव देख के डर्रा गे हे, भय म आ गे हे। हनुमान जी गिन, ओती ले ओमन आत हे, एती ले हनुमान जी गिन, हाथ ला जोड़िस, अब माथ ला नवा के पूछिस। माथ नाई के मतलब सोझ अर्थ में माथ हे। अब माथ ला नवाबे त हमर सनातनी मन के हाथ अपने अपन झुक जथे, ब्राह्मण बन के गे हे। अउ हमर शास्त्र हे तेन कथे, बंदव प्रथम महीसुर चरना। सज्जनों, चाहे ब्राह्मण ह उम्र में कसनो रहय, लेकिन अन्य मन के फर्ज बनथे प्रणाम करे के। पर इहां गड़बड़ ये हे कि हनुमाने जी पहिली माथ ला नवा दिस। भगवान राम मने मन किहिस, पहिली घांव ते गलती कर परे। अब भाई, ये तो संसार के नियम हे बहिनी हो। हनुमान जी काबर पांव परिस? आवा, मैं एक ठन गीत गा देथों, ओकर बाद चर्चा करबो। नाती अपन बबा ला पूछथे, अउ कोन ह मोला बताही गा, काबर मिले हे मनखे चोला, जिनगी कइसे सफल हो पाही गा। बबा कथे, बेटा, बड़ भागी हे मनखे चोला, अउ मैं हा तोला बतावंव जी, राम नाम के खेती कर लव, जीवन सफल बनावव जी। हम सब ला ये जिनगी राम नाम के खेती करे बर मिले हे मोर भाई। राम नाम के खेती काबर? नहीं कलि करम न भगति विवेकु, राम नाम अवलंबन एकु। हमर करम अतका अच्छा नहीं हे, भवसागर ले तर जान। भक्ति में ठिकाना नहीं हे, विवेक के नावे मत ले। एके ठन आधार हे राम नाम के। त राम नाम के खेती कइसे होही? अब जाग रे मनवा चेत कर। भाई मोर, दुनिया में किसान के सबले बड़े दुश्मन का हे? बीमारी नो हे वो, आलस नींद किसान को खाए, चोर को खाए खांसी। जे किसान आलसी हे त जान लेना ओकर खेत ला गरवा खाही, नहीं बीमारी खाही। आलस नींद किसान को खाए, चोर को खाए खांसी। जे चोरहा ल कहूं खांसी आथे, अउ तुंहरे घर खुसर के खांसही त ते ओकर आरती उतारबे। आलस नींद किसान को खाए, चोर को खाए खांसी, चूका मूल ब्याज खा जाए और बहू को खाए हाँसी। जान लेना किसानी के सबसे बड़े दुश्मन आय आलस्य ह। त हमला का करना पड़ही? जागना पड़ही। अउ जागबे कइसे, कतका बेर? हो रहा है अभी सवेरा, पूरब की लाली पहचान, चिड़ियों के उठने से पहले। अब तो जागो ऐ किसान, अब जाग ले मनवा चेत कर। अब जाग ले मनवा चेत कर, परिया झन तोर खेत कर। अब मन ला तोर सचेत कर, अब मन ला तोर सचेत कर, परिया झन तोर खेत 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 कर। गलत संग के कर ले निंदाई, भक्ति भाव के पानी मा। गलत संग के कर ले निंदाई, भक्ति भाव के पानी मा। साधु संग के खाद देवत रा, भैया तोर किसानी मा। साधु संग के खाद देवत रा, भैया तोर किसानी मा। जब मिले हे मौका चेत धर, जब मिले हे मौका नेत धर, परिया झन तोर खेत कर, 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 परिया झन तोर खेत कर। अब जाग ले मन मा चेत कर, अब जाग ले मन मा चेत कर, परिया झन तोर खेत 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 कर। हनुमान जी विप्र के रूप बना हे, पहिली माथ नवा दिस। आवव, मैं एक पंक्ति में ही पूरा वार्ता ला निपटा देना चाहत हूँ। बेस बदल के भक्त चलिन, भेद ले बर भगवान के। भेस बदल के भक्त चलिन, भेद ले बर भगवान के। भेद लेवत भेद ह खुल गे, भेद लेवइया हनुमान के। आज माथे ल नवा के अपने पूछ परिस। कोनो किहिस गा हनुमान नावा नावा ए गा, अउ नावा नावा मन धोखा खा जथे। ठन गांव म 7 दिन बर रामलीला आय रहे वो। पांचवा दिन हनुमान जी रहय, ओकरे रोल जादा रहय, अशोक वाटिका उजाड़ना रहय, लंका में धूम मचाना रहय, अउ हनुमान जी ल होगे पेचिस। हनुमान जी रहय ते दवाई बूटी खइस गा, लेकिन नइ जमिस त आके अपन मैनेजर ला किहिस, मुखिया ला, आज मोर रोल ला काट गा, नहीं त आज के लीला ल बंद कर, काबर वो डब्बा डौड़ चलत हे, कतको दवाई खाय मोर समझ नइ आत हे, आजे मोर गरजना हे, मोर से नइ जमे कहि दिस सोज। वो किहिस, भैया 7 दिन बर मौका मिले हे, आठवां दिन दूसर जगह जाके मड़वा गड़ियाना हे हमर पंडाल ला, अउ ते अनबन करथस यार, आजे तोर रोल हे। वो किहिस ते कहीं करस। अब गांव में हनुमान खोजे बर निकलिस, हनुमान के रोल करे बर, त गांव गांव कई झन रथे फिल्मी डायलॉग मरइया। एक झन होटल वाला बड़ सुंदर मोट डांट रहय, वो अब्बड़ पिक्चर मन के डायलॉग मारे, गांव वाला मन बतइस ए कर सकथे। होटल वाला ल किहिस, भाई हमन ला आवश्यक हे यार। वो किहिस, देख मोला बोले ल जादा नइ आय, लेकिन निकल जाहूं हनुमान बन के किहिस। वो किहिस, मैं दू ठन भर दे रहूं, तेला भर बोलबे, बाकी में हमर सीन देखा देबो किहिस। होटल वाला बन गे हनुमान। लीला शुरू होगे बहिनी हो, 7 बजे पर्दा खुलिन, हनुमान के रोल आइन। जतका पान सहीच के हनुमान नी उजारे रिहिस होही, ततका पान उजारिस अशोक वाटिका ला। अस ताली बाजिन, वाह, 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 हलवाई छाती फूल गे। का गजब रोल करिस यार। दूसरा सीन आइस, हनुमान ला बांध के लेगे हे रावण के दरबार में। मेघनाथ के द्वारा हाथ मन ला बांध दे हे रावण, बड़े जान ऊपर में बइठे रहय। रावण लाल लाल आंखी करके बोलिस, अच्छा, तुम ही वो बानर हो जिसने मेरे पुत्र अक्षय कुमार को मारा। अब हनुमान ला जे बोलना रहय तेन ला भुला गे, पहिली बार निकले रहय। रावण समझ गे भुला गे कहिके, बोल, अउ मौका दे बर रावण खाल्हे म उतर गे तलवार ला धर के, सच बोलना, तुम ही हो ना? घेंच में टेकइस तलवार ला, तहन ओ गोड़ ला धर लिस, मैं नो भाई, मैं तो यार होटल वाला हूँ, तेला जबरदस्ती निकाल दे। त नावा नावा निकले रथे, तेकर इसने होथे वो। हनुमान के आज पहिली रोल हे रामचरित मानस में, पहिली भूमिका किष्किंधा कांड में। और किष्किंधा कांड हृदय के कांड हे, भक्त और भगवान के मिलन, भक्ति के मिलन कहाँ होथे? त हृदय प्रदेश में ही होथे। वो खोपड़ी में नी होय भगवान अउ भक्त के मिलन, जब होही हृदय में होथे। आवव, हनुमान जी पांव पर दिन, अपन प्रश्न पूछत हे, दुरिहा ल प्रणाम करे हाथ जोड़ के। माथ नाई पूछत अस भयउ, को तुम श्यामल गौर शरीरा, छत्री रूप फिरहु बन बीरा, कठिन भूमि कोमल पद गामी, कवन हेतु बन विचरहु स्वामी। मृदुल मनोहर सुंदर गाता, संतत सह बन कि तुम तीनी देव मह को नर नारायण कि तुम दो जग कारण तारन भव रामा। आवा, अतका कन प्रश्न के झड़ी करे हे, भगवान कुछ नहीं बोले हे। मैं सीधा दोहा के ओर आप ल ले चलों। हनुमान जी किहिस तिही जग के कारण अस। जग के कारण मने कोई भी कार्य बिना कारण के नहीं होय। अतका झन एकर बइठे हो, काबर रामायण होत ते कारण हे। हमन आहन, यहाँ दे बाजा पेटी धर धर के, काबर रामायण होत ते कारण हे। तुंहर घर ला बनाए में ते कारण हो जबे, लेकिन एक्के झन ते कारण नो हस। एला अइसे समझो, बहिनी हो, एला हमन साफी कथन। ए नाम के साफी ए। एकर कारण का हरे? सूत। एमे सूत ला निकाल देबे त साफी फाफी कहीं नहीं बाँचे। अब सूते ह नहीं रही त कहाँ के साफी गा? तुमन जतका पहिने हो, कोनो सोन के खिनवा कथे, कोनो बाला कथे, कोनो माला कथे, त वो नाम के खिनवा ए, नाम के बाला ए, नाम के माला ए, ओमे जे हावे तेन हा सोन ए। सोन ला निकाल देबे तहन कहीं नहीं बाँचे। त खिनवा का कारण सोन, ए साफी के कारण सूत, अइसने पूरा दुनिया के कारण कोन होही? भाई, तुंहर घर ला बना हस, तेकर माटी म ते लिख दे हस का, मोरे घर ए, मोर नाव लिखबे कहिके? त पूरा दुनिया के बनाने वाला कारण कोन होही? जग कारण। आवा, मैं पहिली मानस से शुरुआत करों। मानस में तीन झन हे जग कारण। पहला, शेष सहस्त्र शीष जग कारण, सो अवतरेउँ भूमि भय टारन। पहला जग कारण हरे शेषनाग लक्ष्मण जी हा। दूसरा जग कारण कोन? माता सीता। आदि शक्ति जेहि जग उपजाया, सो अवतरेउँ मोरि यह माया। दूसरा जग कारण हरे माता सीता। अउ तीसरा जग कारण कोन? पुरुष सिंह दो वीर, हरषि चले मुनि भय हरन। बाबा तुलसी लिखथे, अखिल विश्व कारण करन। राम जी बर का लिखिन? अखिल विश्व कारण करन। ओ जग के कारण हे तीन झन हा। जब ये समस्त सृष्टि ला एक नया सिरा से फेर उत्पन्न करना रथे, त तीन चीज चाहिए, ब्रह्म, जीव अउ माया। शक्तिमान, शक्ति अउ समय, तीन के बगैर कुछ नहीं होय भैया। तोर कर शक्ति हे, पैसा हे, लेकिन बनइया रही तब तो। मिस्त्री मन ठेलहच नइ हे गा कथे कई झन। तब पइसा हे, लेकिन सामर्थवान, शक्तिमान नइ हे, बनाने वाला नइ हे। पइसा घलो हे, बनइया घलो हे, लेकिन समय रही त बरसात लग गे फलाना, कइसे नइ ओला धरबे। त कहीं चीज ला बनाए बर तीन चार चीज चाहिए। पहला शक्तिमान चाहिए, दूसरा शक्ति चाहिए, तीसरा समय चाहिए। ये तीनों हरे भगवान राम, लक्ष्मण अउ सीता, ये हरे जग कारण। अब प्रश्न कुछ अउ एक कन अंदर जावन। बहिनी हो, हमन घर बनाथन, छड़ लगे हे, सीमेंट लगे हे, गिट्टी, रेती, पानी लगे हे। आवा, दुनिया के निर्माण करने वाला कहाँ के छड़ सीमेंट लेइस होही? कामे बनइस होही? त देखो, कारण दो होथे भैया, एक निमित्त कारण अउ दूसरा उपादान कारण। उपादान कारण के मतलब होथे ये जे मटेरियल लगथे, छड़, सीमेंट, गिट्टी, बोल्डर, एला कथे उपादान कारण। सामग्री ल उपादान कारण कथे अउ बनाने वाला मिस्त्री या मालिक ला निमित्त कारण कथे। अब सोचो एक बार, पूरा दुनिया के बनाने वाला कामे बनइस होही? तेह गिट्टी ल बना हस का गिट्टी में? गिट्टी ल काक बनइस होही? पथरा के पथरा काक बने होही? ते पानी डारे हस त पानी काक बने होही? अब विज्ञान में जाबे तहन ए चोटू ऐसे ऐसे मत कर, ओ कामे बने होही, आखिरी तत्व काय? बस मैं एक चीज कह दूं, भगवान ही निमित्त कारण हे अउ भगवान ही उपादान कारण हे। भगवान ही बनाने वाला हे, भगवान ही सामग्री बन के आइस। कइसे? तुमन हा चिरई खोंधरा ल देखे हो? चिरई जब झाला बनाथे, कोनो करा के पेरा ल लेगही, खेत के कांदी ल ला के घोंसला बनाथे। लेकिन घर घर में मेकरा देखे हो, मकड़ी, मेकरा कहाँ के जाला लाथे तेला बताओ। ओ काकरो खेत के नी लेगे न, तुँहर टेलर घर के सूत ल नी चोराय। मकड़ी जब भी जाला बनाही, त खुद के शरीर से लार निकालथे अउ खुद वो जाला तैयार कर देथे अपने शरीर से। बस इसने मकड़ी के जाला, मकड़ी ही उपादान कारण हे वो जाला के, अउ मकड़ी ही निमित्त कारण हे, उहीच हा सामग्री हे, उहीच हा बनइया हे। बस इसने पूरा जग के कारण भगवान हरे अउ निमित्त कारण भी हरे, उपादान कारण भी हरे, ए हरे जग कारण। दूसरा किहिन भव, तारण भव। भव, हमर रामायणी मन, सत्संगी मन, जतका जगह आप सत्संग में जाहू, एक चीज जरूर सुनत हो, ओकर नाम हे भवसागर। जे आही ते कही भवसागर तरो, ए बहिनी हो, ताली बजाओ। काबर? तुमन ला नी कहा, सुनो न मोर डहन ला। भवसागर तरना हे त अइसे टांग के बजाओ कहियो। त वो काय भवसागर हवो? तुँहर गांव के नरवा के नाम हे? हमर गांव के नदिया के नाम नइ हे। विश्व के एटलस में सात ठन सागर हे, महासागर हे, लेकिन मजेदार बात ये हे, एको ठन सागर के नाम भवसागर नइ हे। अब जे आथे ते मन ह पइसा झोले बर कहत रथे का हो? महाराज जी कहत रही, भागवत में इतना चढ़ाव, काबर? भवसागर तरे बर। एक आध दिन पूछू, मोला नी कहत हूँ, वही महाराज जादा आथे का? कदेल कथे का भवसागर हमन नहाबो, अइसे कही के। त मैं निवेदन बस अतकी कर दों बहिनी हो, भव ह संस्कृत के शब्द हे। भव मने होथे होना। दुनिया में दुए चीज होवत हे, एक तो बनत हे, नित बिगड़त हे। दुनिया में जो भी होवत हे, कुर्ता ह चेंदरी बन जही, कुर्ता ह बिगड़ के चेंदरी बन गे, चेंदरी ह पोछा बन गे, वो बनते हे, लेकिन एक ठन चीज बिगड़त जात हे। अउ गरीब आदमी, किसान आदमी मन अउ वो पोता ला बर के चिमनी के बाती बना दी, त वो सिराय नहीं, वो बाती के बाद राख बन जथे, राख के बाद खेत में चल देथे, खेत के बाद धान मन खाथे, वो धान के रूप में आ जथे। अइसे एहा बनत रथे, बिगड़त रथे। भव मने होथे दुए चीज, बनना या बिगड़ना, जन्म लेना या मरना। कुर्ता के मर जाना, पोछा के बनना हे सोझ अर्थ में। ठीक, जन्म होथे नित मरथे, बिगड़थे नित बनथे। दुनिया में दुए चीज होवत हे। त काला भव कथे? भगवान शंकराचार्य कथे, जे भवसागर कथे, ओकर मतलब कोनो नदिया नो हे भैया, बल्कि पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढ़मते। ये दुनिया में बार बार जन्म लेना, बार बार मरना, एकरे नाम भवसागर हे। त एला काबर तरो कथे? जे आदमी बड़े बिहनिया ल बोरा बोहे हे, दंदर दंदर के कमाए हे, ओला का जरूरत हे? सुरताए के, विश्राम के। अइसने चार खानी 84 लाख योनि में ये जीव हा भटक भटक के, भटक भटक के हक खा गे हे, दंदर गे हे। एला मनुष्य तन ओकरे बर मिले हे, विश्राम पाही कहिके। त एला विश्राम के जरूरत हे, भवसागर तारने वाला। जग कारण हे भगवान राम, भवसागर तारने वाला हे। बाबा तुलसी लिखथे, जेकर नाम ला सुमर के एक बार में भवसागर तर सकथे, वो हरे राम। जाकर नाम सुनत शुभ होई। त भगवान राम कोन ए? तारन भव, भवसागर तरैया ए। तीसरा किहिस धरती के भार हरैया। अब मैं आज तक सोचत हूँ, धरती के भार का होही, वजन का होही, अइसे समझो वो, एक ठन गाड़ा बइला जात रहय, सियान दाई रहय, तेन ह जाम बेचे ल जात रहय, बने धर रहय, बने अकन, लेकिन दंदर गे रहय, रेंगत रेंगत थक गे रहय, गाड़ा वाला ल किहिस, "लेन भैया चढ़ा ले, ले बइठ जा।" अब सियनहिन बइठ गे गाड़ा में, अउ ऊपर में टुकना धर रहय, तेला बोहेच बोहे बइठे रहय वो। गाड़ा वाला किहिस, "ए सियान, अब गाड़ा में बइठ गे हस त टुकना ल काबर बोहे?" तब बताइस, "नहीं गा, गाड़ा में ते बइठे हस ते वजन हे, मैं उपरहा बइठ गेंव ते वजन हों, त ये अउ टुकना के वजन ल कार दूहूं बइला मन ल कि मैं वजन ल बोहे हूं," कहय। त टुकना ल ते बोहे रबे, गाड़ा में बइठे रबे त तिही बोहे रबे ओला, सबो वजन ह गाड़ा ऊपर आ गे। त धरती के भार काय? माता धरती ल पूछे गिन कि दाई, बड़े-बड़े पेड़ मन तोला गरू लागथे का? बड़े-बड़े बिल्डिंग बनाथे, बड़े-बड़े फैक्ट्री लगे हे, पर्वत मन तोला गरू लागथे का? धरती माता एके बात किहिस कि मोर वजन काय ते सुनो। गिरि सर सिंधु भार नहीं मोही। मोला पर्वत, गुफा, जंगल, झाड़ी ह भार नी लागे, बल्कि एके ठन भार हे। कोन? परद्रोही। एके ठन परद्रोही ह भार हे। अउ मानस में चार पर हे, कोन कोन भार हे ते सुन लो। परद्रोही परदार रत, परधन पर अपवाद, ते नर पामर पापमय, देह धरे मनुजात। परद्रोही एक भार, परधन दूसरा, परदार, दूसर नारी से प्रेम करने वाला, परद्रोही, परदार रत, परधन, पर अपवाद, दूसर के चुगली करने वाला, ये चार ह धरती के भार हे। त भाई, धरती के यदि भार हे, त एका ठन आधार हे का? बाबा तुलसी कथे, धरती के एक ठन आधार हे का? पर उपकार बचन मन काया। परोपकार हा धरती के भार ए, अउ ये चार ठन पर हा धरती के भार ए, अउ एक ठन पर उपकार हा धरती के आधार ए। हनुमान जी किहिस, महाराज, ते जग के कारण अस, ते धरती के भार हरइया अस, तिही ह भवसागर ले तरइया अस। अउ का कथे? चलो एक ठन गीत गावन। बोल सियावर रामचंद्र की जय। अब भवसागर तरे वाला गोठ हे, त एक ठन नवा गीत आप सबके बीच सुना देवन। पहिली जमाना में सियान मन तीजा ले ल जाय, आए के बेर देखे त का रहय, नरवा ह बने छापा जाय रहय, टोंटा भर, छाती भर ल कइसे नहाक के जाबो? त बेटी आत रहतिस, बहिनी आत रहतिस, तीजा ते कतिस, लइका मन ल बने पाबे बाबू, अउ झोला ल धर रबे गा, महूं ल डर लागथे कि कहूं खांद ल धर ले रहतिस। बड़ा मुश्किल से तरे ओमन नहाके। धीरे धीरे उन्नति होइस, पुलिया बनिस, डोंगइस आदि आदि। हम सबके सामने घलो एक ठन सागर माढ़े हे बहिनी हो, जेकर चर्चा होत रिहिस, ओकर नाम हे भवसागर। ये मनुष्य के तन ओकरे बर मिले हे भवसागर तरे बर, त ये भवसागर ला कइसे तरन? तोर हिरदय मा भक्ति के दिया बार ले, तोर हिरदय मा भक्ति के दिया बार ले, इही तोल पार लगाही, इही तोल पार लगाही। तोर हिरदय मा भक्ति के दिया बार ले, तोर हिरदय मा भक्ति के दिया बार ले, इही तोल पार लगाही, इही तोल पार लगाही, इही तोल पार लगाही, इही तोल पार लगाही। सत्संग गंगा मा आके डुबकी मार ले, सत्संग गंगा मा आके डुबकी मार ले, सत्संग गंगा मा आके डुबकी मार ले, इही तोर पार लगाही, इही तोर पार लगाही, इही तोर पार लगाही, इही तोर पार लगाही। आनी बानी किसम किसम के तन म लगे हे बीमारी, लइका सियान बुढ़वा जवान नइ हे काकरो चिन्हारी। आनी बानी किसम किसम के तन म लगे हे बीमारी, लइका सियान बुढ़वा जवान नइ हे काकरो चिन्हारी। राम नाम ला दवई जान के राख ले, राम नाम ला दवई जान के राख ले, राम नाम ला दवई जान के राख ले। इही तोर पार लगाही, इही तोर पार लगाही, इही तोर पार लगाही, इही तोर पार लगाही। खा खा के तैं दिन बिताए, सो सो के तैं रतिहा, बांध छांद के तोला ले जाही यमराजा के बरतिया। खा खा के तैं दिन बिताए, सो सो के तैं रतिहा, बांध छांद के तोला ले जाही यमराजा के बरतिया। मयारू संग म राम ला पुकार ले, मयारू संग म राम ला पुकार ले, मयारू संग म राम ला पुकार ले। इही तोर पार लगाही, इही तोर पार लगाही, इही तोर पार लगाही, इही तोर पार लगाही। सत्संग गंगा माया के डुबकी मार ले, इही तोर पार लगाही, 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 इही तोर पार लगाही। बोलो भक्त वत्सल भगवान की जय। जग कारन तारन भव भंजन धरनी भार। नीचे के पंक्ति कथे कि तुम अखिल भुवन पति। भगवान अखिल भुवन के मालिक हे। हव। विभीषण रावण ल एके बात किहिस कि महाराज, तात राम नहीं नर भूपाला, भुवनेश्वर कालहु कर काला। बाबा तुलसी किहिस अखिल विश्व कारण करन, अखिल भुवन के मालिक हे कोन ह? राम ह। कि तुम अखिल भुवन पति। लीन्ह मनुज अवतार, विप्र धेनु सुर संत हित लीन्ह मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपार। अतका हनुमान जी अब पकड़ डरिस गा तिही ब्रह्मा हस कहिके। भगवान बोझ कथे, कइसे? जग कारण ब्राह्मण देवता, ते हमला जग के कारण कथस, हम जग कारण नोहन, हम काकर कारण आहन? ये दुनिया म आहन त बाप के कारण आहन, अउ ये जंगल में आहन तभो बाप के कारण आहन। कोसलेस दशरथ के जाए। हमन तो ये धरती में बाप के कारण आहन भइया, हम जग कारण नोहन। दूसरा किहिस तारन भव, भवसागर तरैया। हम पितु बचन मानि बन आए। हमर मन ऊपर में अतका कन अभी बोझा माढ़े हे, अपने भार ल हरन करन नी सकत हन, जंगल जंगल घूमत हन, त हम काकरो भार हरैया नोहन। धरनी भार, धरती के भार हरैया कि पूछत हस बाभन देवता, धरती के बेटी के भार मिले रही, तेला नी उठा सकेन, ओकरो हरन होगे। कि तुम अखिल भुवन पति, ते अखिल भुवन पति कथस, अयोध्या पति नी बने, वहू ते ह जरे म नून मत डार कि लीन्ह मनुज अवतार। हम अवतारधारी नोहन। अवतारधारी के चार गुण होथे। ब्रह्मा सर्वज्ञ रथे, ब्रह्म हे तेन अजन्मा रथे, ब्रह्म हे तेन सर्वज्ञ, सब कुछ जानने वाला हे, लेकिन हमन का करत हन? इहाँ हरि निश्चर बैदेही, विप्र फिरई हम खोजत देही। अभी तक खोजतेच हन, मने सर्वज्ञ नोहन। सर्वशक्तिमान ब्रह्म के दूसरा गुण अवतारी पुरुष के। हमर कर कहाँ सर्वशक्तिमान रे भइया, हमरे बाई ल लेके हरन करके किहिस। त हम सर्वशक्तिमान घलो नोहन, अजन्मा घलो नोहन, काबर कोसलेस दशरथ घर जनम ले कहान। अउ भगवान हे तेन सर्वशक्तिमान होथे, सर्वज्ञ होथे, अजन्मा होथे अउ सर्व समर्थवान होथे। हमर कर अतका समर्थ नहीं हे कि हम सीता ल बइठ के देख सकन, खोज सकन। हम तो जंगल जंगल दंदरत हन। चारों चीज में भगवान बोचक दिस। निवेदन कर रहे हों, भक्त अउ भगवान के बीच में आंख मिचौली होवत हे, भक्त पकड़त हे, भगवान बोचकत हे। काबर अतकी भर ल गोठिया दूं एक मिनट। सज्जनों, एक बाबा तुलसी के कहना हे, हनुमान से बड़े भक्त भगवान के अउ कहां पाबे जी? राम के, राम दुआरे तुम रखवारे। अउ उही भगवान बोचकत हे, काबर भाव का मैं भूखा हूं, भगत के बस में है भगवान। सो अज प्रेम भगति बस कौशल्या के गोद। त हनुमान जी के भक्ति में कार नहीं बंधात भगवान, एके ठन कारण हे भाई। बेस बदल के भक्त चलिन भेद ले बर भगवान के। भेद लेवत भेद ह खुल गे, भेद लेवइया हनुमान के। भेद मिटे बिन मिलन नहीं होवय भक्त अउ भगवान के। जब तक भेद नहीं मिटही, निर्मल मन जन सो मोहि पावा। हनुमान जी का करे अभी? विप्र रूप धरि कपि तहँ गयउँ। अभी ब्राह्मण के ओहा आवरण बना के गे हे, चोला बना के। भगवान ला मोहि कपट छल छिद्र न भावा। भगवान ला का चाहिए? निर्मल मन जन सो मोहि पावा। भगवान ला कोन पाथे? जेकर मन निर्मल रथे। आवरण हट जाए। सज्जनों, ये पर्दा, ये कपड़ा तो जीव जगत बर मर्यादा के जरूरत हे, ब्रह्म जगत में कोई पट के जरूरत नइ रहय। एक बालक माँ के गर्भ ले बिना कपड़ा के आथे अउ जाथे तहू बिना कपड़ा के भेज दिए जाथे। ब्रह्म जगत में पट के जरूरत नइ हे। अउ हमन उही कपट ल धर के बइठे हन, तेकर सेती भेद मिटे बिन मिलन नइ होवय भक्त अउ भगवान के। प्रेम सच्चा करके देख लो, अइसन कृपा हे मोर राम के। यदि राम कृपा ल पाना हे, त भेद ल मिटाओ। हनुमान जी जब तक ब्राह्मण वाला आवरण ल नइ छोड़िस, तब तक राम जी ओला गला नइ लगइस। गला कब लगइस? निज तनु प्रगटी प्रीति उर छाई। जब हनुमान जी अपन वानरी रूप में आइस, तब रघुपति उठाई उर लावा, तब हनुमान जी ल गला लगइस। आवा, जावत जावत एक बात उपसंहार में अतकी कह दों कि सज्जनों, भगवान ला जानना अतका सहज नइ हे। मुश्किलें होती है आसान बड़ी मुश्किल से, आदमी बनता है इंसान बड़ी मुश्किल से, ढूंढने वाले को मिल जाते हैं प्रभु, लेकिन आंख कर सकती है पहचान बड़ी मुश्किल से। भगवान ला पहचानना अतका सहज नइ हे यार। ये दूनों ठन आंखी में भगवान नइ दिखे वो, एम का दिखथे बताओ? ये रिश्ता क्या कहलाता है? का कहलाही दई कहत रहिबे, अउ झम ले विज्ञापन आ जाथे। ओ का कहलाही ते समझ नइ आय, त भगवान समझ आ जाही? साथ निभाना, ओ टीवी के साथ या साथ निभाही। याद रखना, ये दूनों ठन आंखी में भगवान समझ नइ आय। भगवान ला समझे बर ज्ञान विराग नयन उरगारी, ज्ञान वैराग्य के आंखी चाहिए। अब ये ज्ञान वैराग्य के आंखी में राग और द्वेष के मोतियाबिंद हो गे हे, तेला उघारे बर संत गुरु महात्मा के चरण के रज के जरूरत हे। जब संत महात्मा गुरु के चरण रज पड़थे, त आंखी के मोतियाबिंद मिटाथे, तब भगवान समझ आथे। भगवान अतका सहज नइ हे, कोई नइ पहचानिस। हनुमान जी ये लीला के माध्यम से बताथे, यदि भगवान ला पहचानना हे, त कब? एक तो संत महात्मा गुरु के सानिध्य मिलही त, अउ दूसरा, जेहि जानत, जेहि जेहि जनाई। जब भगवान जनाथे तभे जानथे, अन्यथा भगवान ला समझ पाना मुश्किल हे। आवा, बस 2-3 मिनट के एक ठन छोटकुन गीत के साथ विदा लेवव। किराया के जिंदगी मा मेहमान बन के जी ले। अब पटरी बदल दिए जाथे, सबो बाज एके डहान हो जाही, गाड़ी धीरे चला के ओर चलन। ये जिंदगी के गाड़ी मंजिल तक जाए। गीत के भूमिका नइ बनात हूँ, कई बार सुन डरे हो। चलो, हम ये तन रूपी गाड़ी ला कइसे चलावन, कहाँ चलावन, ये गीत के संग विदा पावन। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। राम लखन अउ सीता मैया के, राम लखन अउ सीता मैया के दर्शन ला तोला पाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। सोच समझ ले पाप पुण्य पुण्य के दुई ठन हवे डगरिया, पुण्य के तैं हा कर ले कमाई, बांध लेबे जी गठरिया। सोच समझ ले पाप पुण्य के दुई ठन हवे डगरिया, पुण्य के तैं हा कर ले कमाई, बांध लेबे जी गठरिया। धर्मराज के धर्म सभा मा, धर्मराज के धर्म सभा मा जाके एला देखाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। संयम के जेमे ब्रेक लगा के ज्ञानी अंजोरी जला ले। सुंदर भैया राम नाम के जय जयकारा लगा ले। संयम के जेमे ब्रेक लगा के ज्ञानी अंजोरी जला ले। भक्ति के सुघर मारग मा राम नाम नारा लगा ले। भव सगरी ले तर के मयारू, भव सगरी ले तर के मयारू, जीवन सुफल बनाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। राम लखन अउ सीता मैया के, राम लखन अउ सीता मैया के दर्शन ला चलो पाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। बोलो सीताराम भगवान की जय।